18 जुलाई के बीजापुर जिला म नक्सली मन द्वारा बिछाए गे आईईडी बम विस्फोट के चपेट में आके हमर दू झन जवान मन ह शहीद हो गे अउ चार झन जवान मन घायल हो गे, जिखर रायपुर के प्राइवेट अस्पताल म इलाज चलत हे। जो दू झन जवान मन शहीद होइस हे, तेमा से एक झन ह नारायणपुर जिला के रहइया रिहिस हे अउ एक झन ह रायपुर जिला के। अब ये खबर ल सुने के बाद ना, जैसे हमर हर छत्तीसगढ़िया मन के दिमाग खराब होइस ना, वइसने मोरो दिमाग खराब होइस। अब मोर दिमाग तो अतका खराब होइस कि अगर मोर आगू में नक्सली रहितिस अउ मोर हाथ में बंदूक रहितिस ना, त मैं ओला उड़वा देतेंव, उड़ा देतेंव मैं ओला। हाँ, भले ओकर बाद मोर कहीं होतिस, लेकिन उड़ाई देतेंव मैं। भाई, आप खुद सोचो, ये नक्सली मन के मारे हमर कई झन जवान भाई मन ह समय से पहिली शहीद हो जावत हे, अउ ओकर शहीद होए के बाद ओकर परिवार ऊपर का बीतथे, आप खुद समझ सकथो, हैं? वो परिवार तो खैर ये समझ जाओ कि जीवन भर ना ओकर कमी ल महसूस करत रहिथे, ओकर दुख ह ना जीवन भर बने रहिथे ओकर ऊपर, अउ वो दुख से मन कभी भी उबर नहीं पाए, हैं? अब एकर कारण कोन हे? वही नक्सली मन ह। ना तो नक्सलवाद रहितिस, ना ये बेचारा मन ना वो ओकर खात्मा बर उहाँ डटे रहितिस अउ शहीद होत रहितिस। त नक्सलवाद से हमन कब जमाना के पीड़ित हन, लेकिन आज तक ना नक्सलवाद के सफाया नहीं हो पाए हे। सरकार कतको आइस गिस अउ मन कोशिश करिस भी भाई, ऐसी बात नहीं, नहीं करे कोशिश, लेकिन पता नहीं भाई मुट्ठी भर नक्सली मन ना कैसे ओमन अभी तक खत्म ही नहीं हो पाए हे, कहाँ कमी रह जात हे। अउ बड़े बात तो ये है कि ना नक्सली मन संग जो जुड़थे, जो नक्सलवाद में शामिल होथे हमर युवा मन ह, तेन मन के दिमाग पता नहीं कहाँ घास चरे जा रहिथे भाई। हैं, मोला तो लगथे ना ओकर कर दिमाग ही नहीं रहे। दिमाग रहितिस त काबर ओमन नक्सली बनतिस, हैं? भाई, 84 लाख योनि के बाद मानव जीवन मिलथे, त आदमी ही सोचथे कि बढ़िया अपन आराम से स्वतंत्र रूप से घूमो फिरो, कमाओ खाओ, है ना, बिहाव करो। अब लइका होवत हे ओकर, फिर उमन बड़े हो गए, ओकर बिहाव करो, नाती पोता खिलाओ, तहन अपन उमर हो गए, तहन फिर भाई निकल लो। हैं? ये रहिथे कोई भी, मतलब, आदमी के अगर देखू मानव जीवन पाइस त ओकर ई एक ठी वो है, मतलब, जीवन चक्र है। त ये जीवन चक्र ला पूरा करे के बाद वो है ना मर जैसे समझ में आथे। लेकिन नक्सली मन के पता नहीं भाई, वो नक्सली बनिस तहन कहाँ रही, वो अइसने घूमत फिरत रहिथे के तो का? कुछ नहीं, एकदम पता नहीं ऐसे कहाँ, कौन घना जंगल में, कोना कांटा में खुसरे रहिथे। काबर के कोनो अगर ओती बाहर निकल गए, हैं, तो पुलिस वाले मन के या फिर वो सेना के कोई जवान मन के गोली उखर इंतजार करत रहिथे, सीधा भेजा ल छेदे देथे, निपट जाथे कुकुर गति में। अउ ओखर बाद ओखर लाश के घलो दुर्गति बन जाथे, ओखर घर वाले मन घलो ओखर लाश ले बर नहीं आवय, मतलब गए, ओखर पूरे एकदम दुर्गति हो गए। ये रहिथे। त ऐसे भी का मतलब कि भाई नक्सली बने के बाद जब जानत हो कि का स्थिति होना है तुम्हार, का दुर्गति बनना है, तो काबर वहाँ जा खुसरत हो? अउ मान ले नक्सली बन भी गए हो, त अगर कहीं लड़े जाके कहा थे ओकर लीडर मन ह, त ओमन ला खुद सोचना चाहिए कि वो लीडर ह भाई हमन ला भेजत हे मरे बर, भैया खुद काबर नहीं जावत हे, अतको सोचना चाहिए, हैं? नहीं तो चल भैया, त पहली तहीं आगू में रही, ओकर बाद हमन तो पाछू पाछू चलबो, ऐसे कहना चाहिए ना। पता नहीं लेकिन काबर नहीं कहा भाई, हैं? दिक्कत इहे है, ओमन कर ना अकल नहीं रहे, जेन नक्सलवाद में जुड़थे तिकर कर। अउ हमर सरकार ना बहुत कोशिश करत हे कि हमर जो युवा मन हे, नक्सल प्रभावित जो इलाका के युवा मन हे, तेन मन ना नक्सलवाद से मत जुड़े। ओमन ला नक्सलवाद के सच्चाई घलो बताथे, ओकर असली उद्देश्य ओमन के, जो लीडर हे नक्सलवाद के, तिमन के असली उद्देश्य का हे, अउ नक्सलवाद से जुड़े के बाद इखर मन के का होही, हैं, ये भी बताथे। लेकिन पता नहीं ओकर बावजूद ना, चलो 100 में से ना 40 झन या 80-60 झन समझ गए, बाकी झन ना नहीं समझे, ओमन खुसर जाथे जाके। त एकर बावजूद अब मुट्ठी भरे, लेकिन आज भी ओमन ना अतका मन पूरा राज्य सरकार ला, देश के सरकार ला ना हला देवत हे। समय समय में अतका बड़ कांड कर देवत हे कि ना दोनों सरकार हिल जावत हे। त एकर मारे हमर जो राज्य के जो वो नक्सल प्रभावित इलाका मन हे ना, ते मन विकसित नहीं हो पावत हे। अउ वो मन जब विकसित नहीं होही, त हमर राज्य कहाँ विकसित होही भाई? राज्य विकसित नहीं होही, देश विकसित नहीं होही। त हमन ला कइसनो करके नक्सलवाद ला खत्म करे ला पड़ही। अउ ये नक्सलवाद सरकार अपन स्तर में कोशिश करत हे, हमन ला खुद हमर जो नक्सल प्रभावित इलाका के जो हमर युवा भाई मन हे, तेनो मन ला समझे ल पड़ही। ओमन ला अपन डाले ना एक ठी अप्रत्यक्ष सहयोग दे ल पड़ही सरकार मन ला, चाहे राज्य सरकार हो, चाहे केंद्र सरकार हो। ओमन ला ना खुद अपन आप ला नक्सलवाद से दूर रखे ल पड़ही। अरे कतको ओखर संग ये हो जाए जी, अति हो जाए भाई, कोनो ओखर संग अति करत हे, अत्याचार करत हे, तो ओखर न्याय पाए बर यहाँ कई ठे रास्ता हे, पुलिस हे, कोर्ट हे, हमर नेता मन हे, सियान मन हे, कई ठी रास्ता हे, लेकिन ओमन ना ये सब चीज ऊपर भरोसा खतम हो गे, अइसे लगथे। सोझे चल देथे नक्सली बने बर। अइसे नहीं होना चाहिए। हमर युवा भाई मन ला ये बात ला समझना चाहिए, काबर कि ना नक्सली बने के बाद कुछ नहीं होना है भाई। वही कोई ना कोई दिन ना वो कुकुर गति मरना है, अउ पूरा लाश के दुर्गति होना है। ओकर पूरा खानदान मन के ना पूरा जीवन भर बदनामी रही कि इखर यहाँ के लइका है ना, वो नक्सली बन गे रिहिस कहिके, जो समाज के दुश्मन रहिस हे। अब बताओ कतका बड़े दाग रही। त हमर युवा भाई मन ला ना समझे ल पड़ही, अउ खुद समझे के साथ ना ओकर आसपास जतका भी युवा मन रहिथे, तेनो मन ला ना समझाए ल पड़ही। अब सरकार तो हवय सहयोग करे बर, अउ सरकार ह लगातार कार्रवाई करत हे। अउ अभी जैसे भी पता चलत हे कि ना, अब जो नक्सलवादी तेन है ना, बस अपन आखिरी सांस गिनत हे, लेकिन ये जब तक ना पूरा नहीं मरही, अधमरा सांप हवय, जब तक अधमरा सांप ला पूरा नहीं मारहू, तब तक ना अपन निश्चिंत नहीं हो सकन। त एकरे मारे जब तक वो आतंकवाद, नक्सलवाद है ना, पूरा खतम नहीं होथे, तब तक हमर युवा भाई मन ला भी ना अपन आप ला ओकर से दूर रखे ल पड़ही, अउ सरकार के बराबर सहयोग करे ल पड़ही। सरकार जो अभियान चलाथे नक्सलवाद ला खतम करे बर, ओकर से ओमन ला जुड़े ल पड़ही, काबर कि ये है ना ओकरेच मन के भला में है। हाँ, तो मैं सबसे अपील करत हूँ अपन अइसने नक्सल प्रभावित क्षेत्र के युवा भाई मन ला कि ओमन अपन आप ला नक्सलवाद से ना बिल्कुल दूर रखे, अउ दूसर मन ला घलो दूर रखे के ओमन प्रयास करे। अउ जब अइसे हो जाही, सरकार मन के प्रयास अउ हमर अइसने युवा भाई मन के प्रयास अगर मिल जाही, एक अउ एक 11 हो जाही, त नक्सलवाद है ना, एक दिन समझ जाओ, ये निपटे जाही पूरा। ओकर नक्सलवाद नाम के कोई चीज सिर नहीं उठा पाही, ये बात तो तय है। बस संगी हो, अतकेच कहना रहिसे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।